माफी तो के तरह मिलंदी जिना तू सावल जे सामो कबूल कर दे। हां सर मैं हर गुनाह कबूल कर ला चाह रहा रावल के मुंह मारियो शमीर के बस मारियो बाबा सही अर्ज यो आहे त मूं दिल शेर के तई अखिन सागवा थी ॾिठो केड़ा वो शख्स जो हितां जे अमन के बर्बाद क्यों करे। बाबा सही को बधायो नाहे तहां जाई पंजा भरोसेमंद माण्हू भरोसेमंद माण्हू तव्हां जो इशारो कंहिं तरफ़ आहे। सावल ऐं हैदर बस यही समझ कहानी बा ने लड़ो पवंदो सोट शमीर जे कंहिं बि कातिल खे हाणे बख़्श न कबो भले सोट उन्हनि खां फ़ैसिला चुकाए पर मां उन्हनि खे मौत ॾींदुसि ऐं इन खां पोइ उन्हनि कातिलनि जो बुरो वक़्तु शुरू थी चुको आहे वारस तूं तयारी करे छॾ। अस्सलाम वालेकुम दोस्तों पंहिंजा वेरी जी न्यू ऐं ज़बरदस्त अपडेट सां गॾु हाज़िर थी चुका आहियूं दोस्तों। इन खां पहिरीं असांजे चैनल ते न्यू आहे त सब्सक्राइब करे आल ते क्लिक कयो वीडियो खे मुकमल ॾिसंदा कयो ताकि तव्हांखे सॼी अपडेट सम्झ में अचे। तव्हांखे इंतज़ारु कोन था करायूं हलूं था पंहिंजी वीडियो जी अपडेट जे तरफ़। जी दोस्तों तो तव्हांखे नेक्स्ट एपिसोड में ॾिसण लाइ मिलंदो त ख़त को जेको आहे त हैदर जेको रूंडे जे घर में उछलायो ऐं रूंडे जे जेको घर ख़त हैदर उछलायो त हुन में छा लिखियलु हूंदो दोस्तों त उहो मां तव्हांखे ॿुधाईंदो वञा। त हुन में लिखत हूंदी त जेको आहे त दिलशेर खे जेको आहे त जाबिर वारा अगवा करे विया आहिनि ऐं उहे हेतिरो भोंग था घुरनि उन खां बाद में जे हुननि न ॾिनो त माना हू जेको फासाइण थो चाहे जेको आहे त रूंडे वारनि खे दोस्तों हैदर ऐं हुन पाण बि साफ़ थियण थो चाहे दोस्तों। ऐं इहो जेको पर्चे में लिखियलु हूंदो त 100% इहो ई हूंदो त जेको असांजो ॾोही आहे त उहो जाबिर आहे रूंडे खे ख़बर पइजी वेंदी दोस्तों। मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त नेक्स्ट एपिसोड में तव्हांखे इहो बि ॾिसण लाइ मिलंदो त चाकर खान कुझु ॻाल्हियूं महर खां पुछंदो ऐं उहे जेको आहे त दिलशेर जे बारे में हूंदियूं ऐं दिलशेर जेको आहे त अगवा थी चुको आहे दोस्तों। ऐं जेको महर हुनखे ॿुधाईंदो त उहा वरी जेका आहे त उहो हैदर ऐं साल वारनि ॾे इशारो करे छॾींदो दोस्तों। महर जेको आहे त जाबिर जो पढ़ायल आहे तव्हांखे ख़बर आहे दोस्तों। ऐं महर जेको चाकर खान सां ॻाल्हियूं कंदो त उहे जेको आहे त सांवल ऐं हैदर जे बारे में हूंदियूं ऐं हू अखियुनि ॾिठो शायदि थी बीहंदो दोस्तों। महर चवंदो त मां पंहिंजी अखियुनि सां जेको आहे त दिलशेर खे अगवा थींदे ॾिठो आहे ऐं उनखे जेको खाइण वारो आहे त सांवल ऐं हैदर आहे। ऐं चाकर खान जेको आहे त इहो ॿुधी ऐं ॾंदनि में आङुरियूं अची वञियूं चाकर खान जे दोस्तों। ऐं मां तव्हांखे इहो बि ॿुधाईंदो हलां त नेक्स्ट एपिसोड में तव्हांखे इहो बि ॾिसण लाइ मिलंदो त वारिस जेको आहे त दिलशेर खे मारण जी कोशिशि कंदो ऐं हथियार हुन ते सिधो कंदो ऐं दोस्तों दिलशेर जेको आहे त घबराइजी वेंदो ऐं हुनखे चवंदो जेकॾहिं तूं मरण खां मौत खां एतिरो डिॼी रहियो आहे त सभु कुझु सच जेको आहे त साम्हूं ॿुधाए। ऐं वारिस जे आॾो हू जेको आहे त बासींदो त मां जेका सभिनि जा खून मां कया आहिनि हीअं मां कयो आहे हू मां कयो आहे रुगो मूंखे जेको आहे त आज़ादु कयो। मतिलबु त पंहिंजा वेरी ड्रामो जेको आहे त बहितरीनु थियण वारो आहे ऐं बहितरीनु रुख बहितरीनु मोड़ जेको आहे त हिन ड्रामे में अचण वारा आहिनि दोस्तों। त ईंदड़ एपिसोड तव्हांखे मिस न आहिनि करणा। उमेद आहे त वीडियो तव्हांखे वणी हूंदी। वीडियो वणे त लाइक सब्सक्राइब शेयर ज़रूरु कंदा। वरी मिलंदासीं कंहिं न्यू वीडियो जी अपडेट सां गॾु। ख़ुदा हाफ़िज़ दोस्तों दुआनि में यादि।